नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे राणीपुर का खबर ॾींदा हलूं त राणीपुर जे अंसारी मौला जे रवासी नौजवान माजिद हुसैन सुमरो कंदकोट में अगवा धाड़ेलनि पारां वारसनि खां 10 लाख रुपया भुंग तलब कयो वियो आहे। इन हवाले सां असां राब्तो कयो राणीपुर में अवामी न्यूज़ जे रिपोर्टर नदीम शेख खां। जी नदीम, हिन हवाले खां तव्हां वटि कहिड़ा तफ़सीलात आहिनि? जी बिल्कुल, मां तव्हांखे ॿुधाईंदो त राणीपुर जे इंसारी मोहल्ले जो रवासी मुजाहिद हुसैन सुमरो कंदकोट मां अगवा थी वियो आहे। धाड़ेलनि पारां 10 लाख रुपया भुंग तलब करे वरितो आहे। अगवा थी वियल मुजाहिद सुमरो जो भाउ हुबदार सुमरो राब्ते करण ते ॿुधायो त असांजो भाउ गुज़िरियल 2 महीननि खां कंदकोट में फ्रिजन एसिन जो मिस्त्राप जो कमु कंदो हुयो। ओचितो 2 ॾींहंनि खां मुजाहिद सां राब्तो कटिजी वियो। अॼु मुजाहिद सुमरो जे नंबर तां फ़ोन आयो जिन चयो त तव्हांजो भाउ असां वटि आहे, 10 लाख रुपया ॾियो न त असां हिन खे मारे छॾींदासीं। हिन वधीक ॿुधायो त असां ग़रीब मिसकिन माण्हू आहियूं, एतिरा पैसा किथां आणियूं। असां SSP कंदकोट खे अपील था कयूं त असांजे भाउ खे धाड़िलनि जे चंबे मां आज़ादु करायो वञे। जी वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।